राम राम बेबे, सारी छोटी बड्डी भाणां नै, अर जीजी काकी ताइयां नै, अर बहू बेटियां नै, अर बेटा पोता नै, अर ये आज कई दिन में आई साण नै भी जीजी हाथ जोड़ के राम राम। हाँ, तो सुणियो बेबे, म्हारा यूट्यूब पर देखण आळा दर्शकां नै सब नै म्हारी बहुत बहुत राम राम। अर बहुत बढ़िया एक कहाणी सुणाऊंगी भाई, सुणियो। अर इब जो लाइक करो सो और कमेंट करो सो ना, न्यू ए करी जाया करो भाई। हाँ, तो सुणियो भाई, एक पंडत का जीजी, पंडत अर पंडताणी दोनों बहुत गरीब था। वो एक उनका छोरी थी। तो जीजी, छोरी भी ब्याहण जोगी होगी। तो वा पंडताणी बोली ना, पंडताणी बोली, अक न्यू घर नै बैठी क्यूकर काम चालैगो? के मैं तो काम टोह ले। हाँ। भाई तड़का छोरी का भी हाथ पीळा करणा पड़ेगा। हाँ। न्यू बोल्यो, मैं कित जां अर कित काम टोहूं, मन्नै तो क्यां ना दिखै। तो वा छोरी बोली, बाबू, घर नै बैठी तो काम ना चालै। हाँ। तू न्यू कर, अक फलाणी नगरी में करण नाम को राजा सै, अर तू उसका दरबार में चल्यो जा। वो तन्नै क्यां न क्यां काम जरूर देगो। अर वो राजा जीजी इतनो बढ़िया, रोजाना वो 2 मण सोनू गरीबां में बांट्या करतो। हाँ। तो बोले, ले ठीक सै। ओ जीजी पंडत चल्यो गयो तड़कै ही नहा धो के। तो ऊं राजा के दरबार में पांच सात पंडत और भी रह्या करता, बैठ्या करता, भाई पतड़ा देखता, कोई के मैं कथा कह्या करतो। तो बोले, बेटी, मन्नै न्यू तो ना जाण मैं के कहूँ। बोले, तन्नै एक बात कहणी सै जाके, अक महाराज, अक आपकी जड़ हरी रहवै। बोले, या बात कहणी सै अर मेरा भिक्षा घाल दे। तो जीजी वो पंडत गयो जाके बोल्यो, महाराज, आदेश महाराज, आपकी जड़ सदा हरी रहवै। तो जीजी वो तो राजा तो राजी हो गयो। इतनी हरी जड़ की सुण के ना जीजी उस ताईं एक सोना को टको दे दियो। पंडत तो आ गयो घर नै राजी हो के। ओ जीजी आके एक टको दे दियो, तो दूसरे दिन फेर गयो। तो दूसरे दिन भी जाके न्यू ही बोल्यो, अक भाई महाराज, आपकी जड़ सदा हरी रहवै। तो वह पंडत बैठा था ना, वह बोल्या, अक रै यो तो एक बार जड़ हरी को नाम लेके एक टको ले जा। अर आपां तड़कै भां भां करण लागां सां अर सांझ हो जा सै जब चालता नै एक टको दे सै। भाई इसको तो क्यां न क्यां तो करणो पड़ेगो बंदोबस्त। तो जीजी वह बोल्या एक दिन, अक महाराज, इस पंडत नै तो तू आमती न्यू कह दे, एक टको दे दे सै। अक यो आमती न्यू कह दे सै, अक आपकी सदा जड़ हरी रहवै। इसको मतलब तो बूझ। तड़कै उसनै न्यू बूझिए, भाई तन्नै या बात तो कह दी, अर मेरी जड़ कित ताईं हरी सै? तो जीजी वो तो दूसरे दिन पंडत आयो। हाँ। पंडत नै तो आमती फेर कही, महाराज, आपकी जड़ सदा हरी रहवै। अर वो टको लेके चालण लाग्यो जी महाराज, वो राजा बोल्यो, अक डट पंडत जी। बोले, हाँ। बोले, या बात तो तन्नै न्यू कह दी, अक भैया आपकी जड़ हरी रहवै। तू मन्नै न्यू बता कि मेरी जड़ कित ताईं हरी सै? तो बोले, पंडत तो जीजी चिंता में पड़ गयो, या बात तो छोरी नै बताई थी, आग्गै की तो ना जाणे। हाँ। तो बोल्यो, राजा जी, मन्नै रात रात को समय द्यो, मैं तड़कै आके बता दूँ। जाके जीजी पंडत तो उदास बैठ गयो अर टको दे दियो जाके। तो बोले, पिताजी, के बात है? न्यू बोले, बेटी, के बात है? आज तो राजा न्यू बोल्यो, अक भाई, मन्नै न्यू बता, मेरी जड़ कित ताईं हरी सै? हाँ। तो बोले, ठीक सै पिताजी, कोई बात कोनी, तू जा, अर आज तन्नै बूझै नै, तो तू न्यू कह दिए, फलाणी फलाणी जगह अर मंदिर में एक महाराज तपै सै, अर तू उसके धोरै चल्यो जाइए, वो तन्नै न्यू बतावैगो, तेरी जड़ कित ताईं हरी सै। बोले, ठीक सै। चल्यो गयो जीजी पंडत। पंडत नै जाके हाथ जोड़ के राजा तै वाए बात कह दी, अक आपकी जड़ सदा हरी रहवै। तो बोले, भाई, हाँ, काल आली बात याद सै? बोले, हाँ सै महाराज। तो बोले, बता। न्यू बोल्यो, फलाणी नगरी में अर एक बहुत भार्या मंदिर सै, अर उसके में एक पुजारी रह सै, वो बतावैगो। तो जीजी राजा नै के थे, राजा तो घोड़ा पर चढ़ के उसके धोरै जा लियो। जाके नै हाथ जोड़ के बोले, महाराज प्रणाम। बोले, प्रणाम भाई। बोल्यो, मन्नै न्यू बता, अक मेरी जड़ कित ताईं हरी सै, मन्नै दिखा दे। जिन न्यू बोल्यो, भाई, तेरी जड़ हरी सै, मैं दिखा दूंगो। अर तन्नै मेरे साथ इंद्रलोक में जाणू पड़ेगो, उड़न खटोला में। अर उत तन्नै जाके न्यू बताऊंगो, भाई, तेरी जड़ कित ताईं हरी सै। तो जीजी वो बोल्यो, ठीक सै, मैं चाल पड़ूंगो। जीजी वो पुजारी तो उड़ गयो उड़न खटोला ने लेके अर वो बैठा लियो राजा। हाँ। राजा ने जाके वो देख्यो इंदर लोक में तो बहुत बढ़िया सोना को महल त्यार होण लाग रह्यो, बणन लाग रह्यो। अर सोना का गेट, अर तो वह संतरी उत बैठा सब। तो बोले, "भाई, यो महल किस खातर बणे सै?" हाँ। बोले, "यो महल बणे सै भाई, एक राजा सै, करण नाम को राजा, अर वो ही राजा थो।" बोले, "वो इतनो दानी, इतनो महात्मा सै, उसके लिए यो महल त्यार होण लाग रह्यो सै।" बोले, "ठीक सै।" बोले, "पाटगी भाई जाण?" बोले, "पाटगी।" ओ जीजी उड़न खटोला ते ल्याके नीचे तार दियो। चल्यो गयो। उस दिन राजा ने उस ताईं चार मोहर दे दी सोना की। आ गयो घर में। तो वह पंडित तो जीजी न्यू करे, "तम सारा दिन दुखी हो रहे हो, तो आज चार ले गयो।" चार ले गयो। हैं? तो बोले, "इसको तो किमे न किमे जाबतो करनू पड़ेगो।" वह बतलाया जीजी, वह राजा तो बोल्यो, "अक महाराज, इस पंडित के एक लड़की सै बहुत सुथरी, अर वो ब्याहण लायक हो रही सै 20 साल की, आप उसके साथ ब्याह कर लियो।" तो जीजी वो राजा को मन बदल गयो, अक इतनी सुथरी, हाँ, तो ब्याह कर ले। तो जीजी वो गयो ना पंडित, तो राजा ने बोल्यो, "भाई, तेरी लड़की के साथ मैं ब्याह करूंगा।" तो जीजी वो तो पंडित तो चिंता में पड़ गयो, अक देख भाई, हम यो पहले एक एक मोहर दिया करतो, चार चार मोहर दिया करतो, आज ये तो गरीब की लड़की ने बहू बनावे सै। हाँ। जीजी वो तो पंडित तो आके घर न कति उदास बैठ गयो अनशन पाटी लेके। बोले, "पिताजी, के बात होई?" न्यू बोले, "बेटी, किमे बात नहीं होई, आज तो राजा ने कति चाला कर दिया।" बोले, न्यू बोले, "उसकी लड़की तै मैं ब्याह करूंगा।" तो न्यू बोले, "पिताजी, चिंता मत करे, उसको मन बदल गयो ना राजा को, तो जीजी इंदर लोक में भी न्यू होगी, अक यो तो पापी सै, यो किसको धर्मात्मा सै।" जब एक गरीब की कन्या पर इसकी नीत डिगी, तो जीजी वो महल अर माल सब के फूटण लाग गयो। हाँ, उम्र को भी तो हो सर, उसका आगला का पहली राणी अर बालक। तो बोल्यो, "इब मैं के करूं, के जवाब दूं?" बोले, "तन्ने किमे जवाब ना देणू, तन्ने न्यू ए कहणी सै, अक ठीक सै, उस महात्मा कन जाके अर बूझ आओ, अगर मैं ब्याह करण ने त्यार सूं।" लड़की बोली। तो जी चल्यो गयो पंडित, जाके बोल्यो, "महाराज।" बोले, "हाँ, बूझ के आयो?" बोले, "हाँ, बूझ आयो।" बोले, "ठीक सै महाराज, एक बार उस महात्मा ने और बूझ ले, भाई वो जो बात कहवैगो, हाँ, अक भाई ब्याह कर ले, तो मैं मेरी लड़की को ब्याह करण ने त्यार सूं। उस तै बूझा पहले।" जीजी वो गयो महात्मा कन, बोल्यो, "गुरुजी, भाई मैं इस तरह, इस तरह अर पंडित की लड़की तै शादी करूंगा।" जी ने ले, "नीच, निकल यहाँ से।" बोले, "तू तो बेईमान सै, तू किसको धर्मात्मा सै? तेरी तो नीत डिग्गी एक कन्या पर, जब तेरा सब कुछ बालक तेरा रहे, अभी भाई राणी तेरा रही।" हाँ। अर बोले, "लिकड़ दरबार तै।" न्यू बोले, "ना महाराज, लिकड़ूं कोनी, पर मन्ने कुछ बता।" तो न्यू बोले, "चाल, ठीक सै, तन्ने तेरी हारी जड़ अर तेरो सारो काम इंद्र लोक में जाण पाटेगी।" जीजी वो महात्मा ऋषि तो उड़न खटोला लेके अर उड़न लाग्यो अर वो पायो पकड़ के लटक लियो राजा। पायो पकड़ के लटक लियो तो जाके अर देख्यो उत इंद्र लोक में, उत किते तो कीड़ा मकोड़ा, किते नाग, किते किमे, क्यों तो जो कर्म कर राख्या सै, वह न्यू सड़े कोई किमे आपसरी में भटका खार किमे के जाके देख्यो वो महल ढावण लाग्यो। वो ये जाके अर बोल्यो, "भाई, यो महल इब ताईं तो इतनो सुंदर महल बन रह्यो था, आज इसने ढाओ क्यों सो?" जी ने ले, "इस महल ने न्यू ढावां सां, अक एक पापी राजा सै करण, पहले तो वो धर्मात्मा बन रह्यो था, और आज उसने एक गरीब की लड़की पर नीत डगाई सै। हैं? तो वो महल इब उस खातर कोन्या, उसने इब इस महल में जगह कोनी। ना पहली वो सही चाली जाए तो यो महल उसके खातर बने था।" तो जीजी या कहानी थी, अक करणी का फल मिल्या बिना ना रहे, उसकी नीत डगी तो उसको, वो भी न्यू मर गयो, फिर तड़प तड़प की रुत मर गयो। तो उसने कीड़ा ही कुंड मिली गया। या कहानी।